अर अमावस है, अमावस है, समोन लावणो है, गोळ ने अड़ा लावणा समोन अमावस रो। हर हाली अमावस है भाई, खीचड़ी रांधणो पाड़ी, बींद कटे, बींद करण की है, अमावस है, बाजरी ने गेहूं नासा करना पाड़ी, फावरी करना पाड़ी, बाजरी घराली है, तो कोई मो थोड़ी पुटी उठी है, तो स्वान आसी करनी पाड़ी करने की ठान। इन्होंने मरगी, फोन लेन बेगी, करने ही मरी ठान, बोले कोन, फोन में माथा घान बेजी जको, बोले को हूँ सामान लेन आऊँ, जो बोले है, को भी मारे कोई सही चीज नी वे, मंगा दे। बींदणी ने क्यों ध्यान कोन चीज रो मोले, मने है ध्यान, हूँ आप जो लेन आऊँ भाई, नी चीज है जकी धणी हूँ आप लेन आऊँ, बीती करूँ। बोले है कोन उबे मरे फोनो माथा कदका मार तो भाई यार, तो करती बड़ा, तू देख फोन, फोन में गाना आवे, केड़ा केड़ा आवे, न लीला करे, सामान, सामान आप ही ले जाए कोन? सामान लेना, सामान घर में सामान हटा है कोन, के लाणो, के नी लाणो। फोन देखो, सो लीला करती, को बोलो। अब सामान, बात फोन देख गयो ही नी, मारी बात होने, फोन देख बोगा, सामान नी पूछू थन नी हुए, जब चीज मंगा दे, पछे यूं नी कहणो, माँ, आ सामान कोन। मन ठा कोन, पछे मैं एनी दुकान नी सही देला। हाँ, गाँव तो आ गयो, तो दुकान लाऊं सामान अटो। तो सही चीज हो मंगा दे, नी तो मारे तो उबे मरे नी बोले। देख वो, के हूँ सामान लाऊं, सामान लाऊं तो मरे काम देख। मारे फोन देख। खीस रोंद रो, खीस रोंद रो, अभी रोंद दे। वो सामान तो हो गई है। घणो मरे, कली सामान तो हो गई। ए, दुकान माथे भीड़ ही, बोलो कतो से, भीड़। ये अम्मा सर देसी घणो गुड़। देखो गुड़ है, दिखियो, नो तो बस 3 किलो गुड़ पतियो मने। मोन तो लिए भाई, सा ठान करी, पी गए, कटु दी। बैठ लेन आई, नहीं कहीं था। तो बैठ बैठ फोन, गाँव का गी कोई गीत अटे ही है। देखो हासु देना कहीं नहीं है। गाँव जो जड़ लार फोन कर कहीं मंगा रही, अटम ले नहीं है। गुड़ नहीं हो, बीच नहीं कहीं था। मत नहीं है। लोटो ला रे छोरा। ए, कमी मरिया टाबरिया, टाबरिया खा ये। तेरा मरो तो भूली करे। ए, जावे कानी, लोटो दे, हने बिस्कुट, टिकड़ियों लाई हो, कहीं दे, हने लोटो दे, जा, जा। पानी भाई, ठंडो है, ऊनो। हाँ, ऊनो पड़ियो पानी। कहीं को ठीक है, भरिया कोनी, फोन माथा का तेरे बैठी मारे। कुत्ती हो गया। साड़ी करे है, वो मारे कुत्ती हो। फोन माथो घातुड़ा उनको पार, हूँ मो घणो ही धंधो करूँ, थारे तो ही काम। न पानी भरुड़ो ही है, मटकी कोरी जान मेली, पानी ऊंधो ही हो, सरकारी टांके में लाई, ऊंधो ही हो, थाने ऊंधो ही लागे। तो मटकी दिया, सब दिन ठंड पड़ने लगे। यो कोदरी सरफ, एक ही रे 70 रुपया ले, सरफ मुंह एड़ो है, याड़ी दुगो नोखे घणो है ना। जीरो देना ही कितने हजार रुपया दे, आज किलो जीरो लई। तो हला ना की घणी हाल दी, जन भाई ये ना। धणा लेना ही पड़े। भले लेना ही यो, हवड़ी मिर्चो। भले ओ 3 किलो हूँ लाई हूँ गुड़। क्यों, 3 दिन खीस लगतू ही रंदी। 3 किलो गुड़ है। अगला बूढ़िया तो बावड़ा खीस, ताल भर ने खीस ने गुड़ घणो ही जीमता। तो बावड़ा बेगा उठता, हाली खड़ता, करता। हमारा छोरा तो कहे, मैं खीस जीमो कोन के। के एक रो रोंदो थोड़ो घणो जीमे, पछे के मैं तो खीस जीमो कोन। क्यों? के मारे बाजरी रोटी करो, क्यों रोटी करो, मने साग सब्जी रोंदो, खीस कुण खावे के? जणो हमें लुगाई को बेगी उठे, को खीस रोंदे, को बात। अगे बाजरी होती, 2-2, 3-3 बराली। बाजरी के खूट कोई। अने हमें तो यार, को हुगनी है, को बात है, अगे मिनख बेवा, हुगन बिसार, बाजरी होती, किनारो खूट कोई। हमें तो को बाजरी होवे, को बात है भाई, कोई और 12 महीना रात, कोई और भाई, 4 महीना रात, ते घणा होवे। क्यों बेगा उठे, हुगन बिसार। लाई है, पण लाई कहीं, कि ना कहीं, खावणी चीज कहीं लाई है, नहीं लाई, ठा कहीं। लावे थे अपन कोई कदी दिया बैठा, कहीं पता, दिव्या भांगे को ना थी।